जाहूँ कहिके अगवा गे हो। तैं रुके रहो, मैं फोटो ड्राइवर इंसान हन गा। अरे भाभी रुके जात हँव, जीजा जात हे, चाची जात हे, अउ एती बर जात हे करिया के इंसान। पापा। हमन ना संगवारी हो टिकटॉक में पहली बार मिले रहे, लेकिन रियल में कभू नहीं मिले ने, फर्स्ट टाइम। जय जोहार अउ जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर एक नया व्लॉग में। त कैसे हो संगवारी हो, आप मन के काम बूता कैसे चलत हे, कमेंट करके जरूर बताओ जी। अउ मोला चिल्लात हे। हाँ। त संगवारी हो, देख सकत हो, हमन रेडी होके यहाँ धूप में जात हन कखरो से मिले बर। थोड़ा रुक जात हन। अब भाविया बताही संगवारी हो, काखर से मिले बर जात हन। भाविया बता। बड़ी मम्मी। हमन जात हन संगवारी हो, भाविया के बड़ी मम्मी से मिले बर, यानी कि मोर दी से। ना भाविया? टक लगा देखत। ना भाविया? तो चला चलथन संगवारी हो, बहुत धूप हो गए हवे। जाके दीदी से सीधा मिलबो, ओला सरप्राइज करबो। चलो चलथन। त संगवारी हो, देख सकत हो, मैं जात हूँ, जीजा जात हे, चाची जात हे, अउ एती बर जात हे करिया के पापा। अउ धूप में चल, अउ करिया हो जाए। वो चक्कर में जात हो रे मैं। पकड़ के नहीं जाबो। वो चक्कर में लइका देखत है तकलीफ में। हाँ, सब। मोर धूप में थी मोर वो। हाँ, जाही त बड़ी मम्मी सब ठीक कर दी ना भाविया। और सामने में बैठू के वही है। हाँ, तकलीफ नहीं। चलो नीचे। चल। चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो। बहुत ज्यादा धूप हो गए है, आँखी मुंदावत। तोर। भाविया, कितना खुश हस। कैसे भाविया? कहाँ हस? भारी खुश है संगवारी हो, कार्टून ला देख के। दे टीवी में कार्टून देखत हवय अपन बड़ी मम्मी घर ता। हाँ, घर में कार्टून चलावे। ना बेटी? ए, भाविया? त टीवी तो नहीं चला। ए दे डोरेमोन चलत हे। ए दे मोबाइल मांगे बर आ गे, अब कार्टून ला देखना बेटा। तो संगवारी हो, मिलो मोर अनीता दीदी से, मोर बेस्ट दीदी, 3 साल पुराना। हमन ना संगवारी हो टिकटॉक में पहली बार मिले रहे, लेकिन रियल में कभू नहीं मिले ने, फर्स्ट टाइम मिला था। आजा बेटा, तो आजा, एला व्लॉग बहुत पसंद है। आना, आना। आजा, आजा। अरे दे हमर बेटा, यार हमर ला ऊंच हो गई। कुछ बोल, कुछ बोल। कुछ बोल, चल। हाँ, बोल। बोला, तो दोस्त मन ला बोलबे। शर्मा। सब कोई ला। शर्मा गया। अब देख सकत हो संगवारी हो, देख का का तैयारी कर डरे हवय। एदे हमर बेटा अभी कुछ तैयारी नहीं करी, स्प्राइट लेके आ गया, अब नीचे दे पहुंचत हन, अब हमला जाना भी है वापस, अब ये हमला खींच खींच के रोकत हे। नहीं जान दूँ इधर भी। अब बहुत अत्ते जल्दी आके, अत्ते जल्दी जाहूँ, अभी आए भी नहीं, ठीक से बैठे भी हाँ, अभी जस्ट आत हन संगवारी हो, अभी बैठे हवे वो पास सब झन, चाची मन हा, आज तो नहीं जाना। अउ आज तो नहीं जाना। कम से कम मिले बर तो आगे, हाँ, नहीं, नहीं, बिलासपुर आवत नहीं। देखा संगवारी हो, ए बहुत गलत बोलथे ना, ए अंते जही ना तो 2 दिन, 3 दिन रुकी, मोर घर सिर्फ 1 घंटा के लिए आए, सिर्फ 1 घंटा के लिए, हाँ। अउ आहूँ, अउ। अउ आते सार का बोलथे? कब आहूँ बताओ? हाँ। छोटी शादी हो जावे एक। चल दादू से पहली शादी कर बिना तब। अभी तो लागे। जल्दी कर देबे तो जल्दी आ जाबो जी। तोर जीजा जी का बोली बताऊं? परसों हमन के एनिवर्सरी है। अभी? हाँ। गए ना, मिस हो गए। प्रीति वो बोले हैं कि प्रीति ला अभी नहीं जान देना हो ना। आज रुके भी नहीं थे, मैं आऊँ तो। आज हाँ, ये दे आगे। जीजा लगा है, दे फोन संगवारी हो, देखो, पूछत हे बार बार। चार झन। हाँ, हाँ, ठीक है। तो देख सकत हो संगवारी हो, हमर दीदी ह कतना परेशान हो गए हवय, हमन आए हन त। पी ले ना। नहीं पी ले, नहीं पियो। अब तू मन पी ले बाबे, दे नहीं पियो कहा थे, दे छुपा थे। कार्टून लगा देन ता। हाँ। शर्माथे गा लइका मन ह। भैया, भाव्या, भैया रे। अब चलो संगवारी हो किचन मा। अब ये तो देख पूरा फुल तैयारी करत हे, एकदम खातिरदारी हमर दीदी हा, जानो मानो हमन सगा रहन। कम से कम खाना बनत तक तो नाश्ता कर देख ना, एदे पूरा खाना वाना बना रहे हे, ओदे दाल चढ़ाए हे, अउ एती बर सब्जी बनाहूँ कहिके एदे तैयारी करत हवय पूरा। तेखरे बर मैं नहीं आत रहे हूँ। हाँ, अइसने करबे कि मैं जानत रहे हूँ। तभे तो रुके, नहीं तो पहले खाना बना देते तो भाग नहीं जाते। हाँ, दीदी तो। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। गाना गावत हे। का गाना गावत हे भाव्या? जा बड़ी मम्मी बुला, खाना बना रहे हैं। जा तो। हाँ? जाबे? हाँ? का पियत हस संगवारी मन ला बता दे तो। ठंडा। ठंडा के छीके रे। ठंडा का बे? ज्यादा मत पियो। ज्यादा ज्यादा मत पियो, मत पियो, ज्यादा मत पियो, ज्यादा मत पियो। और एकदम पानी थोड़े देर बाद। होगा बेटी, ठंडा खत्म होगा। आओ, आओ। हो गए, पी रहे ठंडा? नहीं पिए? का ठंडा पिए थे? ठंडा के नाम का है? त संगवारी हो, देख सकत हो, हमर दीदी के वीडियो बनई चलत हे अउ खाना भी बनावत हवय अउ इंस्टाग्राम ह हमन ला धोखा देवत हे। काबर कि पूछो, गाना ह चलत नहीं हे, चलत भी हे तो वीडियो ह सेव नहीं होवत हे, बन के कट जावत हे। धोखेबाज इंस्टाग्राम। का दीदी? हाँ। जलन हो रही थी। हाँ ना संगवारी हो, देख ना कतना मन से मैं हा दीदी साथ वीडियो बना के आए रहे अउ देख ना अच्छा से बनत नहीं हवय, त मुँह लटक गे हे। यहाँ से यादगार पल उठा के लेके जाहूँ, फिर शेयर करहूँ, त हमेशा नहीं भुलाहूँ कहत रहे। खैर मन मत नहीं भुलाओ, लेकिन देखबे तब मस्त याद आथे, है ना। अरे छोटी देख ना, ये भागत हे, अरे। गर्मी हे संगवारी हो, धूप हवे एकदम, देखे कतना धूप मार हे। गाना अच्छा है। बनाई हाँ, नहीं आवा। बनाओ, ट्रेंडिंग करूँगा। चलता। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। हमन कुछ कुछ वीडियो बनाबो दीदी के आईडी में। दीदी के आईडी ला फॉलो कर लूँ, मैं मेंशन करहूँ इंस्टाग्राम पे, भाई इंस्टाग्राम में डालहूँ ता। अरे ब्लॉग ला तो आप मन यूट्यूब में देखो। तो चलो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन आ चुके हवन छत ऊपर वीडियो बनाए बर। अउ ट्रेंडिंग सॉन्ग चलात हे दीदी हा। अउ दीदी से मिल के मोला बहुत अच्छा लगिस हे। दीदी ना रियल में बहुत अच्छा हे संगवारी हो, एकदम। देख ना दीदी, देख कतना सुंदर हे। ए सुंदर हे, मैं सुंदर नहीं हूँ। रियल में सुंदर हे संगवारी हो। वीडियो में उतना पता नहीं चला, लेकिन रियल में मिलबे तब पता चलथे कौन इंसान कैसे हे। तो हम मन कहा था, छोटी प्रीति बहुत सुंदर, अपन देखे दूरिया ना, तभी से कहा तू। बहुत पतली। ले, ले, देख ले, भाभिया कैसे करत हे। पतली दुबली अभी ए, अउ ज्यादा सुखाइस हे गाँव में हे ता। हाँ, वो दुबरा गे। अरे, अरे, भाभिया, घूमो, घूमो, हाँ, हाँ, अम्मा, अम्मा, अम्मा। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। थोड़ा घूम लेथन, छत के नजारा दिखा देथन आप मन ला। एकर छत बहुत अच्छा हे रे, टंकी हे बहुत सारा भी लगने वाला हे कहात हे। ये बनाबो, प्रीतिया। हाँ। तो संगवारी हो, अब मैं जात हूँ अपन दीदी ला छोड़ के। मत जाना रे। देखा संगवारी, पहली बार आए हे, मात्र 2 घंटा रुकिस हे अउ जात हूँ कथे। तो अउ आहूँ, अउ वहाँ से मया रहे रहिथे। तब हो मत जाना। टाटा, टाटा बेटी। अजीजा से 2 घंटा बस रुके, 2 घंटा। 2 घंटा किसे? 1 बजे तो आएस माता तैं, हाँ। हाँ, तब देख अभी 3 बज गे। एक ला ज्यादा हो गे रहिस। ज्यादा हो गे का, तीन ला? तो 2 घंटा तो होइस। अब वो दे जीजा जग मिलवा ले, मैं जीजा से मिलवा ले, तो देथों संगवारी हो आप मन ला। अरे जीजा बहुत लेट से आइस हे संगवारी। जा बेटा, जल्दी आबे। लुका गे रहिस हवय, ड्यूटी चल दे रहिस हवय। हाँ। हमन कत्ता टाइम के आ रहे हैं। शो बनाथा तुम्हारा। ब्लॉग बनाथे। आथे कि नहीं आए? हाँ? कम कहा। अभी नहीं आए। आही, आही। संगवारी हो, अब आही, बिल्कुल आही। आही, आही। रुक संजय, दू दाना रुक जा। हाँ। चलो टाटा, हमन जात हन, टाटा, टाटा। मत जा संजय, पहली बार आज भाग हुआ तो कब ला, जब ला वीडियो बना तब ला कहा, अब मैं जाऊँ ना, अब मैं जाऊँ ना। एकर पूरा वीडियो देखिया, बस एक शब्द बोले पूरा वीडियो भर मा। जीजा मोर जाले कतना खिसाई तेन मैं जानता। मोला डांट लेगा ओकर से तर। एला झन डांटबे। अब पहली बार मिले हन गा, समझे करा। दो चीज सुना। अब बोला देख ना, पहली से जाऊंगे क्या, वो आ गई हो। तै रुके रहो, मैं फोड़ दूंगा। ड्राइवर इंसान हन गा। अरे भाभिया रुके रहा, कहा था कब बड़े पापा। अब मस्त चिड़िया जैसे ओखर जग खेलत रहिस हे, ऐसे ऐसे करके। अउ ला, अब आबो ना जी। देखो, बहू, बहू खा के। मोला अच्छा नहीं लागत हे ना, इसलिए खाली घर जा। तो कुछ नहीं हो, आ गए हो ना, होते होते ना। तो मिले ना, वो तो छोड़ दी, तो वीडियो से कई अच्छा। कत्ता मस्त सोचे रहे मैं, हम घूमे जाबो रे, मस्त एंजॉय करबो कहिके। फिर कभी आप ऐसे कर जल्दी जल्दी। तो कब आई है, कब, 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 कब? मैं कब हम बताऊँ? काली चाहूँ। ये है तो मस्त मौका मिले रे। काली आहूँ, काली। काली? चलो संगवारी हो, टाटा, जाथन, वीडियो ला यहीं एंड करत हूँ। दीदी रो दी बे ज्यादा। मैं तो दोनों तो भागा था, मोला अच्छा नहीं लगा था, इसने जाता था। तो ये आज